सुन्नियां सुन्नियां रातां ते रातां दे विच तूं, सारे दिन दियां गल्लां बह के दस्सां मैं तैनूं। तो आप जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के एक नया व्लॉग में। और मैं हूँ आप सबके चहेती प्यारी दुलारी गरिमा और स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल और आपो मन के यूट्यूब चैनल गरिमा सिटी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं तो एकदम मस्त हूँ और आशा करत हूँ आप मन भी बढ़िया हो, हंसत मुस्कुरात हो संगवारी हो। तो आप मन मोर बर्थडे में बहुत अकन विश करे हो, बहुत सारा अपन बहुमूल्य समय निकाल के मोला बधाई दे हो, आशीर्वाद दे हो, ओकर लिए दिल से बहुत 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 ज्यादा धन्यवाद। आप मन के इसने मया दुलार मोला मिलत रहे, आशीर्वाद मिलत रहे संगवारी हो, और मैं इसने आगे बढ़त रहूँ। तो संगवारी हो, और ना कमेंट भी आहे मोर कर एक ठो, आपके एज कितना है बताओ ऐसा करके। तो लड़की मन के एज अउ वेट नहीं पूछे जाए संगवारी हो। अउ नहीं बताए बहुत आसानी से, फिर भी मैं आप मन ला एक ठो क्लू देता हूँ, जेकर से आप मन हा गेस करके बताओ कि मोर उम्र कतना होथे। ठीक है, तो संगवारी हो, 10 में 10 घटाना है, ओकर बाद 10 में 10 घटा के 5 जोड़ना है, फिर 5 ला ऐसे तोड़हू कि ओमे से एक ठन हा मोर एज रही। तो जल्दी जल्दी कमेंट करके बता संगवारी हो, देखथन काकर कमेंट सबसे पहली आथे और कौन सही जवाब देथे तेला। तो जल्दी जल्दी कमेंट करो, मोर बहुत ज्यादा बेसब्री से इंतजार रथे संगवारी हो आप मन के कमेंट के। और कमेंट बॉक्स में ओकरे कारण ही तो खुला रखथों संगवारी हो कि आप मन मोर सुझाव देव, बताओ आप मन ला कैसन टाइप के वीडियो देखना पसंद है या फिर मोर वीडियो कैसे लगत हे बे, और गलती करत हूँ तो मोला बताओ संगवारी हो, काबर कि आप मन भी मोर फैमिली के हिस्सा हरो। तो आप मन के भी पूरा हक बनथे मोला बताए के, समझाए के। तो आप मन कमेंट करे करो संगवारी हो, और वीडियो ला लाइक कर दे करो, अच्छा लगथे त। और अच्छा लगबे करही, काबर कि मोर वीडियो हरे, तो लाइक कर दे करो। और चैनल में अभी तक के सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करके जो घंटी बने रथे ना, ओला क्लिक कर दो, ओकर से सब नोटिफिकेशन आही। और अभी ना रिमझिम रिमझिम आवाज आत होही संगवारी हो, तो अभी बहुत दिन के बाद में बारिश होवत हे, दिखात हूँ मैं, ये देखो। और मैं ह शाम के बेरा अपन वीडियो ला स्टार्ट करत हूँ संगवारी हो। आज मैं ह ना घर के आए ले संगवारी हो एकदम ज्यादा आलसी हो गए हूँ, एकदम ज्यादा मूडी हो गए हूँ। मैं ना कुछ नहीं करूँ संगवारी हो, पता नहीं मोर कैसे बीत जाथे पूरा दिन ह, समझ ही नहीं आए का करत हूँ का नहीं करत तेला। तो आप मन ह कमेंट करके बताओ कि आप मन ला अगला वीडियो का से संबंधित देखना है संगवारी हो। और मैं तो पता नहीं एकदम मूडी हो गया हूँ, कोई चीज के एकदम मन करही ना तभे बनाहूँ, नहीं बनाऊँ ऐसे। हाँ, वही कहते ना, खाली दिमाग शैतान का घर, वही किस्सा हो गया संगवारी हो घर आ होता। और अभी पानी गिरत हे, थोड़ा राहत होत हे, अच्छा से नहीं गिरे संगवारी हो, जैसे आषाढ़ में पानी गिरथे ना वैसा पानी अभी तक गिरेच नहीं है। पूरा धान मन भी ना एकदम धूप में एकदम पूरा झुलस गे हवे पानी के बिगन। और हमर घर राहेर तिली बोए बर गे रहिस हवे संगवारी हो, लेकिन ना पूरा पानी नहीं गिरत हवे, तो पूरा बंदर मन ह खा देथे बे। वो बोआ रथे ना जमीन के अंदर ला जान डरथे कि अगर राहेर वहाँ पूरा खोद के खा डरथे संगवारी हो। तो अभी बंद कर दे राहेर तिली बोए ला, अच्छा से पानी गिरही ना तब बोबो कहिके। तो बस ये हवे संगवारी हो, अभी संझा के बेरा स्टार्ट करत हूँ, आगे का कहूँ तेला जाने बर। और आज मार्केट हरे तो हमर घर मार्केट गे हवे सब्जी वब्जी लाए बर, थोड़ा पानी गिरत इहाँ ले। तो चलो बने रहो व्लॉग में। पीएचडी करे वाला स्टोरी डालत हे, खाना बना छोड़ दे मोर बहिनी ह, वहाँ दे। डिग्री धर के बैठे, कुछ बेरोजगार हे अहू ह, मोरे कैटेगरी म आथे बेरोजगारी भत्ता में। अरे हमर घर के भक्तिन दाई, हमर घर के भक्तिन दाई, वो आशीर्वाद, आशीर्वाद। पूरा रील ला देखाहूँ, आ ना देखाहूँ, आ ना देख ना। चुप, ये कॉपीराइट आ जाथे या मत। बहुत मजा। का पुराना गाना डाला दादा, का वाला? ये वाले रील ला जरूर देखो संगवारी हो। का गाना चल? बहुत आई। ये गाना कौन कौन सुने, कमेंट करके बताओ संगवारी, मैं खुद पहली बार सुनत हँव गाना।